जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 15 तारीख, 11वो महीना, 2024 साल, जगदंबा भवानी सेवालाल महाराज मंदिर बाराव पूजा निमित्त भजन कार्यक्रम, चिंतामणि तांडा, गांव वडगाम, तालुका नारायणखेड़, तेलंगाणा। कवि गायक शंकर महाराज, राजाराम तांडा, गांव वडगाम, तालुका नारायणखेड़, तेलंगाणा। बाप छेनी जना केलागो बेटी बेटा वेगी छो। जेरे सारू भार दबा दिने, पण कष्ट आयो, पण धर्मेर वात उंदेरोज खडो वियो आखरे पर। चांगदेव 1400 वर्ष तपाचारी किदो, पण ये ज्ञानेश्वरी जे जागान चलाताणी वरो तपेन भंग किदे, इंदेरो विजय बणाय। आणि जे विषय माई भगवान जना हमारो बाजूभाईन जे बेटी बेटान कुण मार नाको तो, अश्वत्थामा केरो, द्रोणाचार्य बेटा। मार नाको तो भगवान, पण वोन वाया कोनी करे कुंवारा डगरगे, कारण बाई करो तो कन रोई, अवडा पतिव्रता बाई रे, पांच भाईरी नारी पतिव्रता वेती। ई भजन चालो। हाँ। जगदंबे भवानी माता की जय। सेवालाल महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। अवतारी जेतालाल महाराज की जय। विनंती द्वार, विनंती बारोबार तोन भवानी नैना पोर लगोनी। विनंती बारोबार भवानी नैया पोर लगोनी। जळथळाडी भरोसागर। ओ माता रो माथा आयो अवतार। देवा लोकून जलमेल लाई। भवानी नैया पोर लगोनी। विनंती मातान बारो। भवानी नैया पोर लगोनी। हाव, याडी, जळ थळ सागर भरोर तो। जना, ओ जे आदिनाथ भगवान जेरे माई सुतोर तो माता। जेरे जे ओम जे आवाजेर माई, ओमेरो जे आकाश बणाई, सोमेरो सप्त पाताळ बणाई छी। देवेरो जे पालन किदी याडी, अन जे सेवा भायालाल हमारे समाजेर माई याडी कन, ओ झापा भक्तेर लार आताणी, जना ई दसरारो सण मनायो, जना याडी मारे समाजेर जे कोथळी माई तार मूर्ति छ, तळजा माता, अष्टभुजा तारी मूर्ति छ कन हमार गोर समाज तोन हाक मार जहाक। विनती मातान बारोबार। विनती याडील बारो। हाँ, सेवालाल याडी निदो नामेना। नाम फेलाई याडी सारी भारतेमा। समाजे माती वो लगाई भवानी। विनंती याडी बारो। याडी जगदंबा किती सेवा भाया। तू जर भजन बोलेरो जर न शिको, तारो समाज मारो नाम कोनी ले। जे मारे याडी जगदंबा जे काळे भटार जे नगारा बणान लगाई उंदाड़। संदल खोळार माई माया रूपी भोजन जे खरायन लगाडी याडी हतरो काम छ। जगदंबा आवडी अष्टभुजा सेवा भारो नाम लाई, सेवा भारांग गोकुळ महाराज, सेवा भारांग जे 350 वर्षे आंगेर वात लाखा बणजारा वेतो, लाखा बणजारार झांज जे सागरेम डूब जारी ती, जना ओरे झांज गुरु गोविंद सिंह लगायो, कतानी, अनि हमार लालेर काळेर माई। सिंधु नदी पर हमार गोर समाज सिंधु राजाती लढताणी ये समाजेर डाळी टांडो मंडे छ। ई गोर शिकवाडीर वात छ, पण इतिहासेर माई टेम छेनी महाराज। विनंती अडील मारो। विनंती मातान मारो भाऊ। हाव, महाराज, देखो, येर माई जे ई मन राजा छ, मन राजारी ती टांडी छ, दंभ अहंकार जे माई बेटे वेरे छ। येर माई महाराज, देखो, ई सब जे टेमे पर पांच कर्म इंद्रिया, पांच ज्ञान इंद्रिया, एक आत्मा, एक जीव छ। अन सप्त धातुरो जीव छ, 3.5 बाईरो, 3.5 माटीरो। ये शरीरेर माई छ, पण एन संभाळेवाळो माटी, ये भगवानेर नामेर माई अंबर छ, अंबर। जेरे सारू भगवानेर हमारो सुभाष महाराज, देखो, वो हमार गुरु समान छ। चंदन महाराज आपणे तांडेर माई भजन बोलतो तो। चंदन जे कर्नाटकेर माई, ओरो जे वसिका बेटा, आज आयो तोरे सामुती 21 रुपया आवच, परम पूज्य याडी जगदंबा, ओरो संसार सुखीर काढिये। हाँ, ई सांभळताणी हमारो विठ्ठल पवार, हेच तांडेरो रहिवासी, ओरे सावो भाई सामुती 21 रुपया आवच, याडी जगदंबा, ओने सुखेती रकाडिये। हाँ, ये गुडीरो पुजारी हमारो चंद्र महाराज। देखो, करणी करतो मनक्यारो देव बणच। भगवान जे गोकुळ महाराज, शिव भगवान जे, कना पुत्रीर जे, ये इंद्र भगवान जे रत्न सागरेर माई पडगे ते, ओरे सारू खेचा किदे, सापेर मुंडे माईती विष निकळ लागो, विष, भगवान विष पिलदो तो, पण दी नाम कंटेर माई रेगोच। जेरे सारू भगवानेरो विष उतरगो, करता युगेर माई राम भजो, राम युगेर माई वरो आवडा विष उतरगो। पण पार्वती गी पण भगवानेर नाम अंबर छ, अंबर। ई सांभळताणी हमारो चंद्र महाराज, हेच गुडीर पुजारी, ओरे सामुती 51 रुपया आवच, परम पूज्य याडी जगदंबा, ओरे सुखेती रकाडिये। हाँ, ई भजन सांभळताणी हमारो गोपाल महाराज पवार, ओरे सामुती 21 रुपया आवच, परम पूज्य याडी जगदंबा, ओरो संसार सुखेती रकाडिये। हाँ, ए देवेन नींद लागीच रे। ए बरमेन आणो वेरोच रे। देवेन नींद लागीच। वात कळीगी लक्ष्मी याडीना। पती सुतोच रावळे मायन। अन दूध पराणो देन। देखो महाराज, सर्व जे समाज बेटे रेच। येर माई जे सप्त ऋषी तपेन बेटे वेरे ते। बेटे वेरेच। पण येर माई मोटो कुर्सो ठेराया। मोटो ठेराया कुर्सो करताणी बरमे कन जे भृगु ऋषी गोतो महाराज, जे शिवे कन गोतो, ये अपमान करनाकेच। गोकुळ महाराज, विष्णु भगवान जे कत क्षीरसागर माई याडी लक्ष्मी विराजमान र। वरे ऊपर आताणी विष्णुर छाती ऊपर लात मार दिनो। देवेन अपमान हेगो। अन देव जे लक्ष्मी दे देवेन छोड़ लगी छोड़ में। हमारो सुभाष महाराज बर्मा गावडी बणगो जती विषय चालूच। ए बर्मा देवर गावडी बनना। तेरे। चार वेद र, चार वेद र। शिव भगवान कन तरसूळ वेतो महाराज, सुभाष महाराज। येर माई चूक नी जारी होणो हर जगह सारू। जे शिव भगवान कन तरसूळ र। वेद जे वेते गोकुळ महाराज, चार वेदेर जे आचळे बणायो आचळे। आन जे तरसूळ वेते शिव भगवान कना, ओरे सिंग बणायो सिंग। देव देकर अवतार वेला। चलो यारो विष्णुर कना। देवेन दूध घालो। विष्णुन लीन भिराया। अबे लगू हमारो मोतीराम महाराज केरो तो। पण की मनक्या आजेरो छेनी गोकुळ महाराज, जुने काळेरो छ। ब्रह्मा विष्णु घडामोड किदे ते जनारो ई मनक्या छ। मनक्या आज कालेरो छेनी, पण ओरो नाम लेणो लागच। हा, ई सांभळ काई। हा, हा, हेच तांडेरो हमारो मारुती पवार, ओरे नान पवारे सामुती 51 रुपया स्वीकार आवच। परम पूज्य याडी जगदंबा, ओन सुखेती रकाडिय। तांडा अर्जुन चव्हाण भाई, ओरे सामुती 21 रुपया आवच। परम पूज्य याडी जगदंबा, ओरो संसार सुखी रकाडिय। महाराज, देखो, लारेर काळे माई किती याडी पुढ किती म्हणा, यशोदा किती, म केलागो, कना केलागो, परमिती केलागो, तो नरकाडी। जना एवढी महाराज, देखो, जेर माई जना वेदवंती किती, कना रामेरला। पण आता तुम्हार भेळी हे नी केलागो, मार केलागो, तारण मार भेळी कतय, ओ आकाश राजार घरेर माई जन्मीस, म श्री हरि अवतार लेन आयु। तारण मार केलागो वाया लागिये, पण लक्ष्मी डगर गी महाराजे, तप करतानी लक्ष्मी जे गवळी वेगी ती, जना ओ फर्यादी जातानी, बरमेन गावडी बणातानी, विष्णु केलडा पडतानी, वर दूध भराय दूध। अन पतो वेगो छर ओरी माताना। चली आरी याडी देवेर कना। अन बाळेरी वाट माता जोय। देवेला नींद। देखो, जे याडी यशोदा मैया, मग जे बकुळा देवीर जे अवतार लेतानी कत, ओ श्री हरि जे जना भगवान विष्णु जे जागावर सुतो रोतो, अन 16 राजार जे घरेर माई जे माटी दूध केलागो दन रोज देईनी। करतानी एकदम जो देवेर मार लागी ती, अन देवी याडी आतानी ओ विष्णु जे माथे पर पाटो बांधी छे पाटो। अन विष्णुला पाटो बांधी छे रे। मातारो याडो वेरो छ रे। जाणे कत। देवेन जे माते बार मार लागी ती, जे मारते बरोबर याडी पाटो भांदताणी ओ बाळान लेगीच। बर्मा भगवान देखो विषयेर माई आग। बर्मा भगवान जे गावडीर अवतार लेताणी जे विष्णु केळडा लेदोच। अन जे अवतार लेताणी याडी कता ओ विष्णु कन आताणी ओन जे जागा माईती वटाडी, जागार माईती गोकुळ महाराज। जना भृगु ऋषीर जे तिसरो डोळा जे विष्णु भगवान काढी दो तो। काढी दो जको विष्णु भगवान कन छ। विषयेर माई याडी बेटार जे मकाबले हेगेच। श्री हरि कन जे याडी ओत नाम पाडिये। अन आकाश राजेर घरेर माई वाया करेवाळ छ। देवा एवा। सेवा भाया, आज ये मंडपेर माई बेठो रोच, निर्गुणी निराकार छ सेवा भाया। हा, हा। अब्जात कोटीरो सेवा भायारो अवतार छ, पण निर्गुणी निराकार छ। जत मारो भजन रिय, जत मारो नगारा रिय। हा। सेवा भायारो काम बापू रामराव बापू कीदो, पेटेन बाटी कोनी खादो, छोडताणी समाजेन सदारा नगर गोच, स्वर्गेर माई छ। हा।